सुन रहा है ना तू, रो रहा हूँ मैं, सुन रहा है ना तू, क्यों रो रहा हूँ मैं। संगवारी हो, आज हमन बताबो कि नानचुन लइका नवजात शिशु में सुने के क्षमता हे कि नहीं, वो सुनत हे कि नहीं सुनत हे, एला हमन कैसे पहचानथन? नानचुन लइका नवजात शिशु सुते रहिथे, अचानक से कोनो बर्तन भाड़ा के आवाज आथे, मान लो कोनो गिलास ह गिर गे, बर्तन ह गिर गे, त कैसे करथे लइका? ऐसे झझक जाथे, या फिर अपन आंखी के पलक ला झपकाथे, या फिर अचानक से किकिया के रोए चालू कर देथे। वो बताथे कि सुन रहा है ना तू, रो रहा हूं मैं। या फिर रोवत रहिथे त अचानक से शांत हो जाथे, खेलत कूदत रहिथे त अचानक से शांत होके चुपचाप हो जाथे। ये सब रिस्पॉन्स, ये सब प्रतिक्रिया हमन ला बताथे कि लइका में सुने के क्षमता हवे। ओखर बाद वो सुने के क्षमता धीरे धीरे बढ़थे, है ना? हमन कैसे टेस्ट करथन? एक ठन घंटी लेथन और ओला दिखे मत, ओखर दृष्टि क्षेत्र से दूर में वो घंटी ल बजाथन, त देखथन हमन ह 3-4 महीना के लइका ना ओती अपन मुड़ी ल डोलाथे, एती ले आवाज आवत के पहचाने बर, है ना? एती घंटी बजाए त ओ डहर अपन मुड़ी ल डोलाथे, एखर से हमन पहचानथन कि सुने ल सीखत लइका। 5-6 महीना के लइका ना नीचे के आवाज ल घलो ऐसे देखे बर मुड़ी ल डोलाथे, हैं? और 7-8 महीना के लइका ऊपर के आवाज ल पहचाने बर घलो अपन मुड़ी ल डोलाथे, ओ डहर देखथे। और 10 महीना के लइका तो कोनो डहर ले आवाज आए, ओती भी मुड़ी डोला ली, एती भी चल देथे, कहूँ डहर मुड़ी डोला के पहचान लेथे, हाँ, ओती ले आवाज आवत हे, मोला समझ आवत हे। तो ये सब चीज ना लइका मन के सुने के क्षमता में इंप्रूवमेंट होवत हे कि नहीं बताथे। तभो ले आप मन ला एक टेस्ट बतात हूँ, जेला हमन ला हर नवजात शिशु ला जन्म के 24 घंटा बाद करवाना चाहिए, या फिर अगर एनआईसीयू में भर्ती हे कोनो कारण से, तो डिस्चार्ज के बाद जरूर कराना चाहिए। ये ओखर कंजेनाइटल हियरिंग लॉस, मतलब जन्मजात सुने के क्षमता में कमी, कोई बहरापन तो नहीं हे, ओला टेस्ट करथे। और अगर लइका अच्छा सुनही तो अच्छा से बोले ल सीखही, ओला जान ले रहो। एखर सेती ये टेस्ट ला जरूर कराना हे। एला किथन हमन OAE, auto acoustic emission, या फिर एक और टेस्ट आथे, जेला हमन किथन AABR, automated auditory brain stem response। ये दोनों टेस्ट में से कोई भी टेस्ट से हमन ह जन्मजात बहरापन ला पता कर सकत हन। अब मेडिकल स्टूडेंट मन बर क्वेश्चन, OAE या फिर AABR, ये दोनों में से कौन से टेस्ट ह गोल्ड स्टैंडर्ड टेस्ट हरे हियरिंग टेस्ट करे बर नवजात शिशु में? ये आप मन कमेंट्स में बताओ। ठीक है, धन्यवाद।